एह् आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले मुक्ख समाचारें कन्नै में राजेश मंसोत्रा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लाचित बरफुकन हुंदे 400में जयंती समारोहें दे समापन कार्यक्रम गी संबोधित कीता। उ'नें आखेआ जे साढ़े देश दा इतिहास वीरता ते बलिदान कन्नै भरोचे दा ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे वैश्विक आर्थिक विकास लेई हिंद प्रशांत खेतर बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। पंजिमां राश्ट्री ई-गवर्नेंस सम्मेलन कल श्री माता वैष्णो देवी विश्वविद्यालय कटड़ा च शुरू होआ'रदा ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होर एह्दा उद्घाटन करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आयुष्मान भारत ते मैडिकल उपकरण सुधारें दी दुनिया दे बक्ख-बक्ख देशें च प्रशंसा होआ'रदी ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें बयान दित्ता। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे देसै दा इतिहास गुलामी दी क्हानी नेईं, सगुआं दलेरी, बलिदान ते नायकें दा इतिहास ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे लोकें गी आजादी दे बाद गलत ढंगै कन्नै लिखे गेदे इतिहास गी बदलना चाहिदा हा, पर मंदे भागें कन्नै ऐसा नेईं होआ। उनें आखेआ जे देश हून ब्रिटिश शासन दे बाद होई दिएं गलतियें गी सुधारा करदा ऐ। नमीं दिल्ली च लाचित बरफुकन हुंदी 400मीं जयंती समारोह दे समापन कार्यक्रम गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे लाचित बरफुकन होरें असेंगी अपने कम्मै राहें देशभक्ति दा पाठ पढ़ाया। उनें आखेआ जे लाचित देसै दे महान योद्धा हे। मोदी होरें अहोम राजवंश दा जिक्र करदे होई आखेआ जे लाचित बरफुकन हुंदे नेतृत्व च अहोम फौजै मुगलें गी हराया ते गुवाहाटी गी औरंगजेब दे कब्जे शा मुक्त करोआया। उनें आखेआ जे सराईघाट दी जंग मातृभूमि दे प्रति लाचित बरफुकन हुंदे हिरखै दा सबूत ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 77% स्वीकृति दे कन्नै दुनिया दे सब्भनें शा मते लोकप्रिय नेता बने दे न। अमरीकी कंपनी मार्निंग कंसल्ट पासेआ दुनिया भरै दे नेताएं दी लोकप्रियता दे बारे च जारी दर्जेबंदी च एह् खुलासा कीता गेआ ऐ। मैक्सिको दे राष्ट्रपति एंद्रेस मैनुअल लोपेस दूए ते आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री एंथनी एल्बनीज त्रीये सब्भनें शा लोकप्रिय नेता करार दित्ते गे न। लोकप्रियता आह्ली इस दर्जेबंदी च अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन नौमीं ते ब्रिटेन दे प्रधानमंत्री ऋषि सुनक 22मीं थाह्रै पर न। नेताएं दी लोकप्रियता आह्ली एह् दर्जेबंदी इस म्हीने दी 16 शा 22 तरीक तगर कीते गेदे सर्वेक्षण दे नतीजें उप्पर आधारित ऐ। इस सर्वेक्षण दरान 7 दिनें तगर हर इक मुल्ख च बालिग नागरिकें दी राऽ लैती गेई। एह्दे शा पैह्ले बी मोदी होर दुनिया दे नेताएं दी रैंकिंग च सब्भनें शा उप्पर हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल बडलै 10 बजे सुप्रीम कोर्ट च संविधान दिवस पर लग्गने आह्ले इक प्रोग्राम च शामल होङन। इस प्रोग्राम दरान प्रधानमंत्री होर ई-कोर्ट परियोजना तैह्त बक्ख-बक्ख पैह्लकदमिएं दी शुरुआत कराङन। एह् परियोजना सूचना ते संचार तकनीक राहें सेवां उपलब्ध करोआने दी इक कोशश ऐ। एह्दे राहें मुकद्दमा करने आह्लें, वकीलें ते न्याऽ सरिस्ते गी सेवां उपलब्ध करोआइयां जाङन। प्रधानमंत्री हुंदे आसेआ शुरू कीती जाने आह्ली पैह्लकदमिएं च virtual justice clock, justice mobile app 2.0, digital court ते S3 वास वैबसाइटां शामल न। वर्चुअल जस्टिस क्लाक अदालतें आसेआ नबेड़े गेदे मामलें गी सांझा करियै जवाबदेही ते पारदर्शिता बनाई रक्खोग। जिला अदालत दी वैबसाइट पर कुसा बी अदालत दी वर्चुअल जस्टिस क्लाक गी दिक्खेआ जाई सकदा ऐ। जस्टिस मोबाइल ऐप 2.0 दे राहें हाई कोर्ट ते सुप्रीम कोर्ट दे जज बकाया पेदे मामलें ते उंदे नबेड़े दे सरबंधै च निगरानी करी सकदे न। डिजिटल कोर्ट जज गी मामले दे रिकार्ड डिजिटल तौरा पर उपलब्ध करोआने दी इक पैह्ल ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें सब्भनें देसें दा आह्वान कीता ऐ जे जलवायु परिवर्तन, कोविड महामारी ते संसाधनें बगैरा दी कमी सरबंधी चुनौतियें कन्नै रलियै निब्बड़न। उनें आखेआ जे सब्भनें देसें गी तबाही बर्बादी फैलाने आह्ली जंगें ते संघर्षें थमां घाबरे बगैर इनें चुनौतियें दा मकाबला करने च सांझी गैंईं पुट्टनियां होङन। अज्ज नमीं दिल्ली च हिंद प्रशांत इलाकाई वार्ता 2022 गी संबोधित करदे होई राजनाथ होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मजबूत सनेहा दित्ता ऐ जे जंग दा दौर खत्म होई गेदा ऐ ते उंदा एह् संदेस बाली च होए दे जी20 च शामल दुनिया भरै दे नेताएं गी मता पसंद आया ऐ। रक्षा मंत्री होरें सामूहिक सुरक्षा दे मानदंड बधाने पर जोर दित्ता ऐ। उनें विश्वास जताया ऐ जेकर सुरक्षा असल मायने च इक सांझा उद्यम बनदा ऐ तां लाहकारी वैश्विक बवस्था कायम कीती जाई सकदी ऐ। रक्षा मंत्री होरें आखेआ जे हिंद प्रशांत खेतर वैश्विक समुदाय दे आर्थिक विकास लेई महत्वपूर्ण ऐ। उनें आखेआ जे भारत हिंद प्रशांत खेतर दे मामले च आसियान दी केंद्री भूमिका दा सम्मान करदा ऐ। 15 देशें आह्ली संयुक्त राष्ट्र सुरक्षा काउंसल दे सदस्यें आतंकवाद रोधी कमेटी दे नेतृत्व ते पिछले ब'रे इक खास बैठक दी कामयाब मेजबानी करने लेई भारत दी सराहना कीती ऐ, जंदी 29 अक्तूबर गी संयुक्त राष्ट्र सुरक्षा काउंसल दी आतंकवाद रोधी कमेटी दी बैठक दरान सदस्य देशें दा आह्वान कीता गेआ जे ओह् आतंकवादी गतिविधियें गी बिंद बर्दाश्त नेईं करन ते पूरी तगड़ेयाई कन्नै इंदा मुकाबला करन। डिप्टी कमिशनर जम्मू अवनी लवासा होरें जिला युवा सिखलाई ते सशक्तिकरण केंद्र, सी-डाइट दे ओकड़े 20 सखेत्रुएं दा कल सम्मान कीता, जेह्ड़े बक्ख-बक्ख केंद्री सशस्त्र बलें च कांस्टेबल जनरल ड्यूटी लेई चुने गे न। स्टाफ सिलेक्शन कमीशन नै इस भर्थी परीक्षा दा परिणाम घोशत करी दित्ता ऐ। चुने गेदे 20 मेदवारें च 17 जागत ते त्रै कुड़ियां न, जिंदे चा अट्ठ बीएसएफ, पंज सीआईएसएफ, चार आईटीबीपी ते असम राइफल्स ते इक सशस्त्र सीमा बल ते दो जम्मू कश्मीर पुलस महिला बटालियन लेई चुने गे न। डीसी जम्मू, जेह्ड़ियां सी-डाइट दियां अध्यक्ष बी हैन, उनें इंस्ट्रक्टरें ते स्टाफ पासेआ सखेत्रुएं गी शानदार सिखलाई देने लेई सराहना कीती। उनें अग्निवीर परीक्षा लेई त्यारी करने आह्ले सी-डाइट दे 203 मेदवारें गी शुभकामनां बी दित्तियां। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै राजेश मनसोत्रा। जम्मू कश्मीर सरकार इलैक्ट्रानिक्स ते सूचना टैक्नालोजी मंत्रालय ते प्रशासनिक सुधारें ते सार्वजनिक शिकायतें सरबंधी विभाग दी भ्याली कन्नै श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी कटड़ा च 26 ते 27 नवंबर गी ई-शासन बारै पं'जिमें राश्ट्री सम्मेलन दा आयोजन करा'रदी ऐ। कल होने आह्ले इस सम्मेलन दा उद्घाटन साइंस ते टैक्नालोजी दे स्वतंत्र प्रभार आह्ले केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होर करङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर 27 नवंबर गी इस सम्मेलन दे समापन सत्र दी अध्यक्षता करङन। प्रशासनिक सुधारें ते सार्वजनिक शिकायतें सरबंधी विभाग ते इलैक्ट्रानिक्स ते सूचना टैक्नालोजी मंत्रालय दे सचिव वी श्रीनिवास होरें इस सम्मेलन बारै जानकारी दित्ती। इस कॉन्फ्रेंस में करीब 1600 डेलीगेट्स पार्टिसिपेट करेंगे, जिसमें से 55 स्पीकर्स और 72 अवार्ड विनर्स भी रहेंगे जो भाग लेंगे और 10 प्लीनरी सेशन होंगे। भारत के सारे सेंट्रल मिनिस्ट्रीज, सारे state governments, union territory governments, academic institutions जैसे आईआईटी कानपुर, आईआईटी जम्मू, रिसर्च इंस्टीट्यूशंस तथा इंडस्ट्री कैप्टन्स और स्टार्टअप्स एवं स्टूडेंट्स इसमें भाग लेंगे। अगले 2 दिवसीय कार्यशाला में भारत का जो ई-गवर्नेंस रोड मैप है अगले एक वर्ष का, इसका प्लानिंग किया जाएगा तथा इसको किस प्रकार से अमल कर सकते हैं, इसके ऊपर विचार विमर्श होंगे। और अगले 2 दिन में भारत के जो बढ़ते कदम हैं डिजिटली एम्पावर्ड नेशन की तरफ तथा डिजिटली एम्पावरिंग सिटीजन्स की तरफ और डिजिटली ट्रांसफॉर्मिंग संस्थाओं को, इंस्टीट्यूशंस की तरफ किस कदम लिए जाने हैं, इसके ऊपर विचार विमर्श किए जाएंगे। इस केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ शुरू कीती गेदी आयुष्मान भारत जनेही पैह्लकदमिएं ते मैडिकल दे खेतर च दूए सुधारें दा हवाला अज्ज दुनिया दे केईं दूए मुल्खें च दित्ता जा'रदा ऐ। अहमदाबाद च कल तकरीबन 1000 डाक्टरें गी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे भारत दुनिया भरै च सेह्त दे खेतर च किफायती ते असरदार सेवाएं आह्ली थाह्रै दे तौर उप्पर उब्भरियै सामनै आया ऐ। उ'नें आखेआ जे पैह्लकी सरकारें अपने शासन दे 66 ब'रें च छड़े 1300 बेकार ते पुराने कानूनें गी हटाया हा, जिसलै के मोदी सरकारै पिछले 8 ब'रें च गै बेकार ते बेमतलब होई गेदे तकरीबन 1600 कानूनें गी हटाई दित्ता ऐ। सिंधी समुदाय दे कारोबारियें कन्नै अपनी बैठक च डाक्टर सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी सरकारै सुरक्षा बलें गी पूरी खु'ल्ल दित्ती दी ऐ जे ओह् बन्ने पारा होने आह्ली हर इक माड़ी हरकत दा पेशेवर ढंगै कन्नै पूरा बनकदा परता देन। केंद्र नै संसद दे स्याले आह्ले इजलासै शा पैह्लें 6 दिसंबर गी सभनें पार्टियें दी इक बैठक सद्दी ऐ। एह्दे च सरकार संसद दे दौनें सदनें दे कम्मकाज गी बवस्थित ढंगै कन्नै चलाने लेई सभनें सियासी दलें दा सैह्योग मंगोग। स्याला आह्ला एह्कड़ा सत्र अगले म्हीने दी 7 तरीक थमां शुरू होग ते एह् 29 तरीक तगर चलग। इस दौरान कम्मकाज आह्ले कुल 17 दिन होङन। संसदी कार्यमंत्री प्रहलाद जोशी होरें सत्र दौरान विधायी कम्मकाज पर रचनात्मक गल्लबात होने दी मेद जाहर कीती ऐ। ईपीएफओ दा क्षेत्री कार्यालय जम्मू पब्लिक आउटरीच कार्यक्रम तैह्त जम्मू कश्मीर दे पैंशनरें लेई कल इक पैंशन अदालत लाई गेई। ईपीएफओ जम्मू आसेआ जम्मू कश्मीर ते लद्दाख दे पैंशन सरबंधी दावें, शिकायतें ते दूई समस्याएं दा नबेड़ा कीता जा'रदा ऐ। इस कम्मै लेई ऑनलाइन सुविधा बी शुरू कीती गेदी ऐ तां जे मती गिनतरी च इंक्वायरियें, दावें ते शिकायतें दा निवारण तौले कीता जाई सकै। ईपीएफओ जम्मू नवंबर म्हीने थमां पैंशनरें दे डिजिटल जीवन प्रमाण पत्र ऑनलाइन मंजूर करा'रदा ऐ तां जे पैंशनरें गी समस्या नेईं आवै। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च प्रशासनिक कौंसल दी कल बैठक लग्गी, जेह्दे च जम्मू कश्मीर च पशु चर्म रोग लंपी दे प्रभावितें गी मुफ्त दोआइयां देने गी मंजूरी दित्ती गेई। इस बमारी कन्नै जम्मू कश्मीर दे सब्भै 20 जिले प्रभावित होए ते कुल 56,146 चौखरें गी बमारी लग्गी, जिंदे चा 1564 मारे गे। लंपी बमारी दे इलाज उप्पर 6000 थमां 10,000 तगर खर्च होंदा ऐ, जेह्ड़ा करसानें गी हून मुफ्त उपलब्ध कराया जा'रदा ऐ। क्रिकेट च न्यूजीलैंड नै ऑकलैंड च पैह्ले इक दिवसीय मैचै च भारत गी 7 विकटें कन्नै सखल्ले हराई दित्ता। न्यूजीलैंड नै 307 रन्स दा पीछा करदे होई 47.1 ओवरें च गै 3 विकटें दे नुकसान उप्पर 309 रन्स बनाई लैते। लेथम नै 104 गेंदें उप्पर नाबाद 145 रन्स बनाए ते विलियमसन नै 98 गेंदें पर नाबाद 94 रन्स बनाए। दूआ इक दिवसीय मैच तारें सैडन पार्क हैमिल्टन च खेडेआ जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन मुकदा ऐ।